श्रीहनुमत पंचरत्न स्तोत्रम् सं सिद्धिनाथं प्रणमति चरणं वायुपुत्रं च रौद्रम् वं विश्वरूपं हसितं गर्जितं मेघछत्रम् तं त्रैलोक्यनाथं तपति दिनकरं तं त्रिनेत्रस्वरूपम् कंदर्पवश्यं कमलमनहरं शाकनीकालरूपम् रं रामदूतं रणगजदमितं रावणेच्छेददक्षम् बं बालरूपं नतगिरिचरणं कंपितं सूर्यबिम्बम् मं मन्द्रसिद्धिं कपिकुलतिलकं मर्दनं शाकनीनाम् हुंकारबीजं हनति हनुमन्तं हन्यते शत्रुसैन्यम् दं दीर्घरूपं धरकरशिखरं पादितं मेघनादम् उच्चाटितं वै सकलभूतलं योगनिवृन्दरूपं छं क्षिप्रवेगं क्रमति चा जलधि ज्वालितं रक्षदोरगम् क्षेमतत्त्वं तनुरुहुकुलं मुच्यते बिम्बकारम् कालदुष्टं जलनिधितरणं राक्षसानां विनाशे दक्षं श्रेष्ठं कवीनां त्रिभुवनरचतां प्राणीनां प्राणरूपं ह्रासतत्त्वं त्रिभुवनरचितं दैवतं सर्वभूते देवानां चात्रयाणां फणिभुवनधरं व्यापकं वायुरूपम् त्वं वेदतत्त्वं बहुरुचियजूषं श्यामा च अथर्वरूपं कंदने त्वमद्ननु कमलतले राक्षसान् रौद्ररूपान् खड्गहस्तं झटति भुवतले त्रोटितं नागपाशम् ॐ काररूपं त्रिवनपठितं वेदमन्त्राधिमन्त्रम् संग्रामे शत्रुमध्ये जननिधितरणे व्याघ्रसिंहे च सर्पै राजद्वारे च मार्गे गिरिगुहो विवरे चोसरे कंदरे वा भूतप्रेतादियुक्ते गृहगणविषये शाकिनी डाकिनीनां देशे विस्फोटकानां ज्वर वना मम शिरः पीडनेन सत्वम्। श्री हनुमत पंचरत्न स्तोत्रम संपूर्ण।